12 देहिया भांज के चला तारे मारल जाई खान खान के कि 12 देहिया भांज के चला तारे मारल जाई खान खान के। आ सुन बेटा यहाँ केहू डरेला ना कि सुन बेटा यहाँ केहू डरेला ना काहे कि टोला है चौहान के ना होला। अरे ठोकले पके से ना होला हवे चौहान जी के टोला ठोकले पके। रंगबाज हड़े तते अपने जिले में रंगबाजी देखई है। रंगबाज हड़े तते अपने जिला में रंगबाजी देखई है। आरा जिले में अइबे नु तो तोर गरमिया झाड़ देम। अरे आरा जिला में अइबे तो तोर गरमिया झाड़ देम। और सतीश पासवान आ बिगड़ा पासवान से मत लगी है। सतीश पासवान बिगड़ा पासवान से मत लगी है, नहीं तो एगो टंगरिया नीचे आ एगो ऊपर का के बीचे बीचे फाड़ देम। जिला बलिया के गोरी रंगबाज हो। ताकत के बात मत कर बउआ, जितना गर्मी बा उतना होला के गोला में। ताकत के बात मत कर बउआ, जितना गर्मी बा उतना होला के गोला में। रंगदारी करे के मन बा बउआ ताजी चौहान जी के टोला में। चौहान जी के नाम से सुबह ले जाई है कोरान तान के चौहान जी के नाम से। ये परसवान के गली अरे बेटा तनी नजर झुका के चल। ये परसवान के गली अरे बेटा तनी नजर झुका के चल, नहीं तो कोनो अगर परसवान के बेटा के मन बिगड़ जाई, अगर कोनो परसवान के बेटा के मन बिगड़ जाई तो बिना के उससे पूछ ले तोरा बहिन पे चढ़। हाई मन मौजी मन के मानी लेना। ज्यादा हीरो बने के सकरता तहार सारा शौक झाड़ देम कि ज्यादा हीरो बने के सकरता तहार सारा शौक झाड़ देम। आ ज्यादा चौहान जी से टकराइए मत, न तो बेटा तहार गड़िया में गोली मार के छोड़ दे। अरे ठोकले पके से ना होला। अरे ठोकले पके से ना होला हवे चौहान जी के टोला ठोकले पके से ना होला। ये परसवान के गली हरे बेटा, ये परसवान के गली हरे बेटा। ये गली में पाँव रखे से पहले परसवान के सलाम खुल जाए। अरे ये गली में पाँव रखे से पहले परसवान के सलाम खुल जाला। आ कुछ बोले से पहले एक बार माथा झुका के चल जाला। बोले रंगदार जे उड़ावे गारदा। चौहान जी के रुतबा देख के बहुत लोग जलता, अभी और जलाए। आ दुश्मन तो बहुत बारा सरे रंडी वाला, अभी और बनाए। समझ में आयल? पानी के गमछिया माथे पोला लेला खकरंगा मज चले चले चौहान। ये तो खूबी बा हमनी के परसवान जाति में। और ये तो खूबी बा हमनी के परसवान जाति में। आ तोरा जिसा ढेर के पीछे पीछे घुमैले बानी, तोरा जिसा ढेर के पीछे पहले घुमैले बानी। आज से लेकर 3 बजे रात में। बोले रंगा